अरे वाह, अने कीअं अचानक अचण थई? अरे भेण, तोखे त पतो ते मुंहिंजे हालातनि जो, तोखां छा लिखियल आहे। ख़ाली त भेण जे घर अचिबो बि न आहे। अॼु दिलि न मञियो त मां ॾिठो भेण खां मिली अचो। भाउ तो सुठो कयो अची वएं, पर हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी ॿुध। भाउ ही वठ 1100 रुपया। जॾहिं तुंहिंजो जीजाजी अचे न चइजी 500 रुपया मिठाई जा अथई, 500 रुपया तुंहिंजी ख़र्ची अथई, बाक़ी 100 रुपया ॿारनि जी ख़र्ची अथई। भेण ईअं छो थी करी? जीजाजी खां ग़लति ॻाल्हाइण सही न आहे। मूं वटि अगरि पैसा न आहिनि त मां छा पंहिंजी भेण खां मिली बि नथो सघां? न न भाउ, कोई ॻाल्हि कोन्हे, तूं और मां अलॻि थोड़ी न आहियूं। ठीकु आहे, जीअं तूं चईं थी मां कयां थो, लेकिन मुंहिंजे हिसाब सां भेण जा पैसा करणु सही न आहे। रुको जरा। ॿियो साले साहब, कहिड़ा हाल चाल आहिनि? बस जीजाजी सभु ठीकु आहे, आशीर्वाद आहे तव्हांजो। तव्हां ॿुधायो कहिड़ा हाल चाल? ॿियो अॼु एतिरे ॾींहंनि खां पोइ कीअं अचणु थियो? मां बसि हितां लंघां पियो त मां ॾिठो भेण खां मिलंदा वञूं। सभु ख़ुशि लॻा पिया आहिनि। रुकी वञो हाणे। हलो जीजाजी, हलां थो। ठीकु आहे भेण। शाबाश बेटा। वटि 100 रुपया ख़र्ची, मां हलां थो। शाबाश बेटा।